बात सुन ले, तन्नै मैं समझाऊँ, ये बोहड़िया के जी नै ज्यादा ना आया करै, सारा दिन तो वो धंधा कर्यो जा, हैं? अर फेर तू ऊपर तै उस पै शोले कसै। के कर दिया मैंने? गोली मार दी? गोली? चक्कू चला दिए? कसर के छोड़ दी? बात सुन ले। दे, काम करने की होया करै बहू, ठाली लोटने की ना होती है। ये मेरी भी सुन ले तू बात। वो छोरा शराबी, धंधा वो करता नी, के बेरा कुकर कुकर उसके माथे चावल लगवाए। ये छोटे नै ब्याह लिए, ब्याह लेगी के, कहाँ तू सिर पे चढ़े। इस बुढ़ापे में ना रहियो, ब्याह कर दियो अपने छोरे के दस। उसका कर लेते, कितनी खुशामद तो करवाया है। सब हो जाएगा। हाँ। काम करेगी और खूब, और धंधा पीटेगी, न्यू नी लंबे पाँव करके सोवेगी। मेरा तो समझाण का फर्ज, आगे तेरी मर्जी है। जो कुछ मैं कर रही हूँ, हाँ। सो ठीक कर रही हूँ। चलो। मेरे बीच में बोलने की जरूरत नहीं। ठीक है। हाँ। मैं तो समझाऊँ हूँ और तेरी स्यामी 40 साल तक बोल लिया मैं। पाँव धोण लगो, हाँ। फूल बखेरन लगो, देवी बना लो। शांति कर ले, ऊपर का थूक्या मुंह में ही आवे। मेरे ना आवे? हाँ। अरे आवेगा। पानी का पैदा ऊपर आवे। कहने दो। हाँ। और कुछ काम ना सिर मारने को बैठ के। बात और सुन ल्यो, ढोरों का, डांगरों का, घर का, खेत का सारा करेगी और मेरी उंगलियों में न्यू नाचेगी। यू बात मंजूर है तो ठीक है, नहीं घर से बाहर 1 मिनट में पहले। मेरा लौंडा और मैं दोनों एक हैं। मेरी बात सुन ले, तू तो उन्नै के अंगली पे बिठा के नचावेगी, तू इस पे 100 ग्राम का बाट धर के देख ले जी, आए, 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 आए ना करती फिरे सारे चौक मन्नै, कहाँ की नचावेगी तू? अरे और सुन ले, तू तो पड़ी रहे यहाँ घरों, मैं जाऊँ गाम में, जो मैं सुनूँ ना, उस छोटने के, उसके भी माथे चावल कोई नहीं धरे, जैसी बदनाम की तमने करवा रखी है। बहू ने दुखी रखो, अगड़ पड़ोस में परले पड़ोस लो भी, अक फलानी तो उस बहू ने बहुत तंग रखे, चैन ते टुकड़ा नहीं खाण देती। ये आगा पीछा देख लिए अपना, मन्नै तो जो कहना था कह दिया तेरे ते, समझानी थी समझा दी। समझ रही हूँ मैं, इस घर में चौधर मेरी है और मेरी ही और मेरी रहेगी। और जुक्कर मेरा छोरा और मैं चाहवांगे, उक्कर ही होएगी इस घर में। और रही गाम की, ठीक है, गाम तो नहीं भोंकता रह कर। बात सुन ले, तन्नै करनी अपनी मर्जी की, जुक्कर करना हो कर ले। मन्नै तो 5 साल हो गए देखते हो तन्नै, ना मानी ना मानने। 50 साल हो गए, मन्नै तो सिर फुड़वा लिया, तन्नै मेरी कदी नहीं सुनी। माँ बापू क्यों रोला कर रहे हो तुम? भाई, इन्हें तेरी माँ ने समझा रहा हूँ। सारा दिन उ तेरी भाभी के जी ना आई रहे, यू नहीं करया, वो नहीं करया, डांगरों का वो करे, गोबर कूड़ा वो करे, घर का वो करे, पर यू खोपड़े में रात गेर दे है बेरा नी, कौन सी मिट्टी की बनी हुई है, नू समझाऊं मैं तो। ठीक है बाबू तू, एक तो मेरी माँ और एक वो मेरा बेड़ा भाई, मेरी भाभी ने कत्ती नहीं जीण देते। और बाबू, यो हाल रहा ना, मेरा भी ब्याह नहीं होया करता है। भाई, यू तो बात मैं पहले रोण लग रहा हूँ, मगर छोटने के माथे चावल नहीं धरे जाने के हैं। और घणी खींचा तान करी, वो बढ़िया के घर के आ गए, उसने भी ले गए ना, तने मने तो टुकड़ा मिलता कोन्या। और पड़ी पड़ी यू भी चसकेगी। और वो बेवड़ा ही, उसने किसी की है ही नहीं। फिर वो ये अपना फिर किसी डाल मुश्किल हो जाएगी मने अर तने, तू भी कहीं दिहाड़ी मजदूरी कर लेगा, मैं कहाँ जाऊँ, मुश्किल तो मेरी होगी। और इस 5 साल हो गए मन्नै इसने समझाते हो, समझाते हो, पर बेरा नी माथा फूटी के है। ठीक कह तू बाबू, अगर म्हारी माँ का यो हाल रहा ना, तो मन्नै तो दिहाड़ी मजदूरी करनी पड़ेगी, रोटी तेरी बिरान होनी है, और ये नहीं मौज मारेंगे फिर भी। भाई देख ले, तू समझ ले, तू भी देख ले समझा के, वो बेवड़ा तो मानने कोन्या। क्यों, उसके दिमाग में भीतर भरे ही नहीं, उसके तो बावला पानी ऐसा चढ़ रहा है, बाबू जना। जब तेरी नहीं मानती, मेरी के मानेगी? बात सुन ले रे सपोलिया से, कदी घणा पै पै कर रहा हो और बन रहा हो भाभी का एज बनता, ऐसे बहुत देखे हैं मैंने। और रही ब्याह की, ना हो रहा हो ना, बेशक मत ना हो, एक का हो रहा हो, ये बतेरा है। हाँ, तने तो खूब लाड लड़ा दिए उसके। अब जो इसकी कसर रही तो राजी है, अब तेरी हुकूमत, तेरा डंडा घूमे इस घर में ने। अरे इसके चावल माथे धरे गए ना, अर आगी कोई हिम्मत वाली, फिर देखिए तेरा लठोरा। सीना खराब करो मेरा, चलो अपना काम करो। मैं भी वहाँ उस गेट पे बैठा बैठा देखूंगा बुड्ढी के साथ क्या हुआ। कुछ ना होवे, इसका तो टोरा न्यू ही घूमेगा। इतना मेरा झोरा जिंदाबाद है, इतना मन्ने किसी की जरूरत नहीं, ना थारी ना उस छोटे की। ये धोरे तै न्यू ही लिकड़ जा। और तुम्हें टिकण मिलो या ना मिलो, या उसका ब्याहड़ा हो या ना हो, वो बेवड़ा तेरे धोरे कुछ छोड़े ही नहीं। ना छोड़न दे। हाँ। मेरा सै वो। बाबू, छोड़ ना, के फायदा माँ की गैल माथा मारण का? फायदा तो कुछ है नहीं, बाकी न्यू है, अपना सिर फुड़वाना है। चल भाई। चलो, मैं ना मार के माथा राजी तुमसे। कोन्या से मैं तेरे धोरे, बैठी रहो यहीं। ना, मैं फालतू हूँ इतनी। पड़ी रहो। हाँ। एक बाप बेटा के मेरे पीछे पड़ रहे हैं, पूत के तो न्यू हो रही है मेरा ब्याहड़ा हो जा, और बाप के न्यू हो रही है तन्ने का कर दिया है। मैं तो न्यू ही करूंगी, और मन्ने कोई रोक के दिखा दीजो, मेरी किसी में हिम्मत है तो रजनी को रोक के दिखा दो। बेरा ना कहाँ बड़ी रह यू बहू, इस बहू का नहीं रहा लगता। बाहर निकल के तो देखती ना है, सासू मरे है के जिए, कुछ चाय चाहिए, पानी चाहिए, के बताऊं? ए बहू! हाँ माँ। ए, क्या करे है तू भीतर? कुछ ना माँ। आइए ही मत ना, भीतर ही पड़ी रह। आऊँ ये माँ। न्यू आलू से खोदो जा भीतर बैठी बैठी। अरे आऊँ। ना, वहीं ले, वहीं सगे जाएगी। आऊँ, आऊँ, जो कतई आवे ही। हाँ माँ, के कहवे, बोल। है, तने माड़ी मोटी शर्म है के ना? तने न्यू भी आके बूझे सासू मरे है के जिए, चाय चाहिए, के पानी चाहिए, के रोटी चाहिए, तू ले भीतर बड़ी रह। ए माँ, एक बात बता, तू मुझसे कह दे जिस चीज को चाहिए, चाय चाहिए, पानी चाहिए, कुछ चाहिए, तो मुझसे कह। मुझे कोई ख्वाब आ रहे हैं? और सारे दिन तो मैं काम में लगी रहूं, और मैं तो आज थक ली, अब थोड़ी देर बैठी काम निपटा के। थक ली? पाँव दाब दूं? लोट जा, माथा भी दाब दूंगी, पाँव भी दाब दूंगी। तने शर्म नहीं आती? कस से 2 घंटे से बाहर निकली बैठी हूँ मैं। एक बात बताऊं माँ, तू और तेरा बेटा ना मेरे पीछे पड़े रहो हाथ धो के। सुनिए, कभी कुछ तो कभी कुछ, कभी मेरी सांस भी लेने दे कर माँ। क्यों इतनी बोल रही है? हम के तेरी घिट्टी में गूठा दे हैं तो तेरा सांस रुक गा? माँ, तुमने मेरी घिट्टी में अंगूठा तो दे ही रखा है। मैं कुछ चीज भी बना लूं, सब्जी बना लूं, रोटी बना लूं, कुछ बना लूं, सब में नकल निकले है। निकालो ना निकालो। और वो थारा बेटा है, पी के आओगा, उसे तो कुछ भाता ही ना है, ना सब्जी भावे ना रोटी भावे, थाली और फेंक के मारे है रोटियों की। ए, की जुबान चला रही लपर लपर, समझी? और मेरे छोरे के बारे में कुछ ना कह देगी। और रही मेरे छोरे की बात, एक आध घूंट ले ले कदी, रोज पीवे? ले आवे पी के, आवे पी के प्लेट फेंके, कच्ची प्लेट फेंके। ए माँ, तुझे तो अपने बेटे की कुछ कमी नजर ना आती, उसमें सब अच्छा ही नजर आवे। तू यदि सही करती ना, शुरू से उस पे ध्यान देती, तो आज यू नौबत ना आती, ना मेरी जिंदगी खराब होती। कभी रोक टोक की तूने उसके साथ? यदि पहले रोक टोक करती ना, आज ये दिन ना देखने पड़ते जो देखने पड़ रहे हैं। क्यों मुंह माथा मारे है मेरे से, हैं? अरे फालतू बोली ना तो ऐसा चढ़ा के मारूं, खींच के कला खावेगी। अरे छोरा तेरा, छोरा तेरा, छोरा। के कर दिया मेरे छोरे ने? और आज आ जान दे उस छोरे ने, आज तेरे ना भब्बड़ की बड़ा चढ़वा दूं तो देख लीजिए फिर तू। हाँ माँ, तू यूं ही चाहवे है कि वो मेरी रंगाई करे, हैं? यूं ही तो चाहवे ही है तू। और करवा के देख लिए, करवा लिए काम, इस घर का नाश तू ही करेगी माँ। जो तेरी रंगाई ना होवे तो तू काबू में ना आवे, तू तो 500 पे डांस करे। ए माँ, सारे दिन मुझे काम करते हो गया और मैं गई थक। अब थोड़ी बहुत देर में लेटूंगी, यदि कुछ काम हो तो बता दे। लेटेगी? महारानी है, लुटाऊं तुझे? के बात सै माँ, क्यों रुक्का तार रखा सै? देख, एक यू आया सपोलिया सा, बाहर माथा मार रहा है मेरे से यू, और अब आएगा यहाँ मार रहा है। भाभी के चमचे, तने शर्म नहीं आती, हैं? अरे ब्याह की मारी आग लगा, ब्याह करवावेगा भाभी से, ल्या देगी अपनी बहन ने। छोरे, तेरी भी देही खुराक मांग रही है, आज आ जान दे उस छोरे ने, ना तेरी भी देही में चलवा दूं इंजन। रहण दे ना माँ, के ठुकाई करवाओगी, उसके चलना तो बस की नहीं बेवड़े के, आवे नू नू करता हुआ, आज तेरे पे जो होता हो ना करवा लिए। ए भाई, थोड़ी देर पहले तो मेरी रंगाई करवाई, अब तेरी रंगाई करवाएगी, इसका तो यही काम है। अरे कुछ ना, उसके बस की है रंगाई करनी, आओगा यहाँ नू नू करता हुआ, फिर हमने भीतर गेरना पड़ेगा खाट पे। देख देवर भाभी कैसे सुर में सुर मिला रहे हैं। मेरा बेटा शेर है, शेर, शेर जाम रखा है मैंने, शेर। समझी? अर जब आवेगा ना फूं फूं करता मेरा शेर, एक तो बड़ जाएगी रसोई में अर एक बड़ जाएगा कुंड में। शेर, शेर बतावै उन्नै, गादड़ है वो। गाम में कोई थप्पड़ मार दे उसके पिए पीछे, पीन तै पहले तो कोन्या उसे कोई कह सकता, फिर पिए पीछे कोई छोड़ता नहीं उसने, कोई जो पीट गेरे नाली में पड़ा पावै फिर वो। शेर बतावै उन्नै, जौन सा लुगाई के मारे वो शेर है, बता रही है उन्नै शेर, शेर है मेरा। रहन दे, रहन दे, जो मेरा बेटा ना हो ना, तो तुम्हें गाम में कोई पीट दे। मेरे बेटा को दुनिया जाने, गुहांड जाने, मेरे बेटे की दुनिया में चले फिरे, सारा दुनिया जाने मेरे बेटे को। बता रहा मेरे बेटे को, गीदड़ है, लुगाइयों को पीटे है। हाँ माँ, सही कहवे, तेरे छोरे को दुनिया जाने। क्यों, कभी तो गांव के कुड़ी पे पड़ा रहे, कभी गांव की नालियों में पड़ा रहे, कभी नहर पे पड़ा रहे, लोग बाग बचा बचा के लावे हैं उसे, उठा उठा के लावे हैं घर, तो सारी दुनिया ही जानेगी, सारा गांव ही जानेगा उसे, और कौन जानेगा? अबे साहब, मेरा हो लिया दिमाग खराब, तुम दोनों ने मेरा खोपड़ा खराब कर दिया। अब तुम यहाँ से खड़े हो लो, और आएगा ना मेरा शेर, तो थारे पंजे मरवा दूंगी, पंजे मार देगा। अरे भाभी, इन बहसों ने छोड़ तू, नू बता रोटी बना रखी कि नहीं बना रखी? हाँ भाई, बना रखी है। बना रखी, चल मेरे तो रोटी दे दे। इसका फिर शेर भी आओगा, फिर वो भी यहाँ बै बै करेगा। ठीक। देख, मेरे शेर के डर से कैसे उठ के दोनों भाग गए। है ही उसमें क्या बात है, शेर है ही मेरा ऐसा, दोनों की घुड़की मार देगा, दोनों को सुधार देगा, लगा देगा पलथी। कदी मेरे बेटे को नहीं जानते हो, शराब पिए, शराब पिए, शराब पिए मेरा। अरे मेरा शौक करे पूरे। रोटी राटी खा ली के? खा ली मैंने तो। हमा कदी भूखी बैठी हो। थारे तरियां ना हूँ, जब जी करे जब खाओ, आधी रात पचरात, टाइम पे खाया करूँ मैं तो। और छोरे ने? उन्ने खा ली। अच्छा रे, वो? वो तो आवेगा, जब आवेगा खा लेगा। ओह, मेरा कलेक्टर है। हाँ। आ जाएगा ही बे, खा लेगा। हाँ। हाँ, आ जाएगा। और देखो, आ लिया वो तो। और देख के ठा रहा है। के ठा रहा? डर नहीं के ठा रहा? अरे, अरे गाडन जोगे, अरे तू के ठा रहा है यू? देखो कर ले सरपंच होता आवे। देख, अरे के ठा लिया, किसका ले आया यू? निर्भागड़ी। अरे, तू इस काम को भी करन लगा। हाँ? मैंने तो यू काम ना किसकी चोरी करी? बाबू क्यों डोड रे कर यार, दरवाजे ने नए बोझ लग रहा है। दरवाजे तू ठा के ले आया है? दरवाजे। देख ले जी माँ, क्या करके आए हैं। अरे तरवा दे इसने। हाँ, तरवा दे। किस जगह हो? गिरवा दे इन्ने तले। माता ठाया कुकर इन्ने। वो ले ये कमरा एक बार। अरे यू किसका ठा ल्याया? हैं? किस किस के उलाहने ले आवेगा? अब क्यों कहे माँ? बिगाड़ रहा तो तेरा ही है यू। फालतू बोल रहा है। चुप कर, आएंगे ना बोले। चोर हूँ मैं। और क्या है? क्यों ठा के ले आया? किसका ले आया? राजवीर ने मेरी दारू पी थी। हाँ। पीसे नहीं दिए। क्यों प्याई थी? साले सिलेंडर। वो ले ये, वो मैं तो ले ठा के। मैं गलत करया के मैंने? ना तो तने, तो तने बढ़िया करा। देखा? हाँ। देखा मेरी माँ ने? पैसे ना दिए तो आगे ले आओ। हाँ। चल के आज ये गाम जुड़ेगा ना, जिब दारू प्याई उस तैयार, उसका सिलेंडर लिया ठा के। मैं आप देख लूंगा कौन से गाम ने। बेचारा भोला आदमी वो और हाँ, भोला। नहीं जाओगा परे ना। किस जाऊं? किस जाऊं? देख तेरी माँ बाबू ने। देख रखा है। पीछे पड़ रहे, तड़के आदमी इकट्ठे होने हैं। अरे पैसा दे जाएगा, पीसे दे जाएगा, क्यों प्याई उससे दारू? बापू, सह देने लग रही है। हैं? तेरा मारूंगा लोटा। बोल रहा है फालतू। तेरी इतनी हिम्मत होगी, तू बोल लगी यहाँ। वो थपकी ले ठा के तू। हाँ, थपकी ले, थपकी ले। मैं दो जड़ूंगा ना, यो आपको सीधा हो जाएगा। अरे देख, खड़िया नहीं होएगा, अरे। मैं अब क्या तो बिठा रखा है, यार, घेर में घेरा कर इसने। घेर में घेरा करे। हाँ। चले जा, चले जा मेरी आंखों के आगे। किस चले जाऊं? चुप बैठ जाओ, पीछे हो गए। चला तो जागा। मेरी माँ का घर है। अरे माँ, तूने बता, तो मैं तड़के कह गया था, हाँ। अब मेरे फोन में पीसे गेर दिए, तो वो गूगल पे तो मेरे फोन में पीसे क्यों नहीं गेरे? पीसे, ये याद ना रही मेरे, तेरे को गेर दूंगी। हाँ। तड़के गेर दिए तू, बैंक है तू। अरे, चोखे से गेर दे कर, एक बार 1000 गेरे, 5000 गेरे। 5000 गेरे अगर। हाँ। भरवा तेरी थैली। मेरी माँ का है सारा सौदा। चला जा, तेरा भी बना दूंगा सौदा, इसका भी। किसके मुंह लग रहा है? तो छोटे की कोली भर रहा, ये तो उसको ही करेगा। वो तो उसमें पीसे नहीं थे, पीसे कोने थे गूगल पे में। तू भी भूखे मरेगी। तो ठेके वाला, वो ठेके वाला मेरा जानकार है। तू तो मेरी उन्ने दे दी दारू, नहीं मैं कितना पीता। हो ले परे ने। अब तू रुपये देंदा नहीं। इधर सही नहीं देगा कितना। तू मेरी माँ पे ले है। ना देऊं। हाँ। हरामजादे तो कह जा रहे। हाँ, मानो, ये देख। मेरी माँ पे लिए होंगे। देख ये रहे। हम फिर दे, दे, दे बाबू। दे। पकड़े ना। हाँ, पकड़े। अरे तू क्या सुना, अपना काम कर चले। रोटी बना ले। सुधा हो जा, घणा अकड़ में ना आवे। मैंने कही ना मैंने। खड़े रह, मेरे धोरे ना बैठे। माँ बैठ। बैठने देना बाबू। माँ बैठ। माँ। चुप का होगा, बैठ जी। तूने पीसे क्यों नहीं गेरे मेरे उसमें, मेरे फोन में? ले मैं गेरूं। तड़की ना ले जाइए, गेर लीजिए। ओ बेटे, ले। 10,000 रुपये गेरे। हाँ, दे दूंगी। ले, ले मैं गेरूं, गेरूं। तेरे फोन में ना पीसे। ले गेरूं। बाबू मारे कहता है। ले फोन में गेरूं। क्यों मार रहे हो इसका? ये किसी का डकैती ना गेरता है, चोरी ना करता है। यू डकैती ते भी आगे है गाम के गाम में। मेरे पीसे देने ना राजवीर ने, पीसे नु ले आऊं सिलेंडर। पीसे देने, राजवीर ने पीसे देने। हाँ। वो भोळा आदमी, तने उसने दारू पियाई। भोळा, भोळा है वो। भोला तो क्यों पी दारू? क्यों पी? करता लौंडा के बता के प्या दी उसने। भोळा बतावे उसने। गाम में मैं हूँ भोळा। एक काम करिया कर, तू भी गिलास भिड़ा लिया कर इसकी गैल, मारिया कर दो चार पैग तू भी। ओ बाबू। शहंशाह बन जाओ। रोटी खा ली कितने? हैं? जा उठ जा, डांगर वाले में चल। यहाँ से जा, मैं अपनी माँ तो बैठ। माँ, तूने पीसे क्यों नहीं गेरे मेरे फोन में आज? मैं डांगर वाले में मैं गेरूंगा। अरे माँ। यूं नहीं गेरे। क्या तो नहीं गेरे पीसे? बेटा, मेरा टाइम ना लगा, मैं टांग में दर्द है, चला ना जाता। हाँ। ना। वो बटन ते, टांग तो चलाओगी फोन, हाथ तो चलाना है। कल को गेर दूंगी। अब तो रोटी खाया के सो जा। टांग ठीक करवा दे। 10,000 रुपये। रोटी खाया के सो जा। ठीक है ना? हाँ। माँ, रोटी बन रही है? हाँ, रोटी बन रही है। ठीक है। रोटी खा। मैं रोटी खा, मेरी चप्पल किधर गई? खाया के रोटी लोट। बाबू, रोटी खा लूँ मैं। थाली में घलवा के यहाँ लिया, अपने हाथ से खुआ देगी। क्यों, मेरा हाथ ना है? अरे टुकड़े तोड़ तोड़ के दे देगी तेरे थोबड़े में। रोटी नहीं बनाई, रोटी ले। हाँ, रोटी दे। यो आया उस पता है, बादशाही नौकरी पता है। तोड़ दूंगा। और वो कहाँ छोटला? आज उन्हें भी तोड़ूंगा। किसी ने नहीं तोड़ा, तू अपनी सोड़सी भरवा के बैठ जाएगा। रहने देना बाबू। हाँ। तू डांगर वाले में चल। डांगर वाले में चल। एक तो बात है, घर में आते ही रमणक लगा दे। हाँ, रमणक लग गई। हाँ, लौंडा मेरा बढ़िया है। हाँ। छोटा तो माथा ही फूटा रहा हर वक्त। इन्हें नचा ले। सुने? इन्हें नचा ले। बहू भी ऐसी हो गई, छोटा भी ऐसा ही होगा। हाँ, बताओ। जब आवे घर में रमणक आ जा। हाँ, रमणक आ जा। हाँ। फूल बिखर जा। क्यों हद कर रही है, क्यों बिगाड़न लग रही इसने? उजाड़ा ना इसके घर ने। मैंने ना बिगाड़ा है। कोई बसाया करे अपने बालकों ने, तू उजाड़न लग रही है उल्टी शिक्षा दे के। अरे, ये दारू ना पीता है। ना, यू फूल सूंघे। यू अपने शौक पूरे करे। हाँ, शौक। हाँ। दारू के शौक पूरे करे। जाओ, तुम अभी रोटी खा लो उठ के। कह दिए उसते, एक बोतली तेरी खातर भी ले देगा, तू भी अपने शौक पूरे कर लिए। कर लूंगी। कर लूंगी। हाँ। कर लूंगी। ए, कौन है तू बोकड़ा? दो सब्जी, गरम गरम फुलके, सलाद और घी गेर के चम्मच चम्मच लगाया के मेरे छोरे को खाना लगाया के दे। मेरा छोरा कितना काम करके आया, देख सिलेंडर लाया है। घी भर दिए रोटियों में। यो सिलेंडर ले आया फ्री का ठा के, तड़के यहाँ जेब पंचायत जुड़ेगी ना, ये परांठे तो जी ब्याह याद आओगे इनके। वो देखी जाएगी, कल किन्ने देखा है। भौंक ले, भौंक ले। हाँ।